कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार के द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ। संगवारी हो, आज हम पहुंचे हन धरमजयगढ़ विकासखंड के ग्राम बनहल्ला। अउ ये कार्यक्रम म मैं हवं आप मन के रेडियो संगवारी धवल किशोर गुप्ता। अउ मैं हवं आप मन के रेडियो संगवारी शशि पटेल। त संगवारी हो, आज ग्राम बनहर म हमर किसान संगवारी मन मौजूद हें, एमन के हम थोकन परिचय लेना चाहबो। भैया राम राम। राम राम। आप मन के का नाम हे भैया? मोर नाम दिनेश बेहरा हावे। अच्छा। अउ मैं खेती किसानी करथंव। हाँ। अउ मूंगफली के खेती करथंव। आप मन के का नाम हे? मोर नाम हलधर राम सिदार हे। मैं किसान हंव, खेती किसानी करथंव। राम राम आप मन। राम राम। अउ संगवारी, आप मन के का नाम हवे? मोर नाम हवय श्रवण कुमार सिदार। आप मन के का नाम हे संगवारी? मोर नाम हे अनुज कुमार राठिया। आप मन के संगवारी? मोर नाम बहादुर राम यादव। हाँ, त संगवारी हो, देखा, आज ग्राम बनहर के हमर संगवारी मन आज मौजूद हें। संगवारी हो, बनहर गांव के लगभग जनसंख्या हे 1500 के आसपास इहाँ के जनसंख्या हे। अउ इहाँ जो हे संगवारी हो, एक विशेषता हे कि इहाँ मूंगफली के खेती बहुत ही ज्यादा मात्रा में होवत हे अउ किसान संगवारी मन इहाँ मूंगफली के खेती ले बहुत अकन लाभ कमावत हे। तो जानबो संगवारी हो कि इहाँ मूंगफली के खेती कैसे होवत हे। संगवारी हो, आज हमर किसान संगवारी मन हाथी प्रभावित क्षेत्र होते हुए भी आज अतका सुग्घर एमन आज खेती किसानी करत हें अउ एमन अपन के खेती किसानी करके विकास करत हें। एकर बर आज हम संगवारी मन ले भेंट करके एमन ले हम जानकारी लेत हन अउ इहाँ के जानकारी ला आप मन तक साझा करबो। अउ इस क्रम म आज हमर करा किसान संगवारी मौजूद हें अउ ये कार्यक्रम म किसान वाणी गांव में किसान के साथ कार्यक्रम म तो एमन ले हम जानकारी ले। त सबसे पहली हम चर्चा करबो किसान संगवारी ले। भैया राम राम। राम राम। अच्छा, आप मन, देखा, आप मन के का नाम हे? मोर नाम हवय दिनेश बेहरा। अच्छा, हाँ। मैं यहाँ की खेती किसानी के किसान हूँ कदेवा। अच्छा, चला, बहुत बढ़िया बेहरा जी, आप मन भी आज हमर गोष्ठी म पहुँचे हव। हाँ। तो देखा, पता चलिस हे कि आप मन के गांव म मूंगफली की खेती म बहुत बढ़िया, मतलब, अग्रसित हे। तो कैसे लागिस हे, बतावा कि मूंगफली ला कैसे में किसान मन इहाँ चयन करे अउ का खासियत हे? इहाँ पहले टिकरा खेती बहुत सारा अभी भी होत हे, पहले भी होत रहिस हे। अच्छा। लेकिन पहले हमन मूंगफली नहीं लगात रहेन। हाँ, हाँ। 5-6 साल पहले के बात ल बतात हन। ठीक। पहले उड़द तिल वाला लगात रहेन। हाँ, हाँ, हाँ। तो ओहर बढ़िया से नहीं होत रहिस हे। नहीं होत रहिस, हाँ। काबर यहाँ के हमर जो मिट्टी हे, हाँ। ओहर बलुआ मिट्टी हे, बालू वाला मिट्टी हे। ठीक, ठीक, हाँ, हाँ। तो बहुत जन साहब मन, हमर कृषि विस्तार अधिकारी मन आइन, हाँ, हाँ। अउ बताइन, हमन समझाइन ठीक, हाँ। कि बालू वाला मिट्टी हे, हाँ, हाँ। त यहाँ मूंगफली के उपज बढ़िया होही। बढ़िया ललहुआ ललहुआ माटी है ना? हाँ, हाँ। त हमन ओकरे बर मूंगफली ला उपजाऊ करके देखेन। अच्छा, हाँ। त अभी मूंगफली के उपज ला बढ़िया पात हन, अच्छे से कमाई होत हे। बहुत बढ़िया होत हे। हाँ, हाँ। माने ये जानकारी आप मन ला जो कृषि विस्तार अधिकारी मन हे, हाँ। एकर जानकारी हाँ, दिन कि जानकारी दिन, हाँ। तो वहाँ के बाद में मिट्टी तो मन जांच करिन, ओमन जांच करिन, हाँ, ओकर बाद बताइन। बहुत बढ़िया। हाँ। ओकर बाद में कहा चालू करे। बालू मिट्टी हे त उपज बढ़िया, कांदा बढ़िया पकड़थे अच्छा से। हाँ, हाँ, ज्यादा कांदा होथे बढ़िया से। बिल्कुल बढ़िया, हाँ। और फायदा बढ़िया मिलथे किसान बढ़िया मिलथे, हाँ, हाँ, हाँ। हाँ संगवारी, आप मन घलो मूंगफली के खेती करे हवा? हाँ, करे हवा। त ओकर जो तैयारी कैसे करत हव, ओकर जमीन के, ओकर बारे में आप मन बताइए। अउ कतकी लगाए हे, कतकी एकड़ में लगाए हे? हमन लगभग 10 एकड़ में मूंगफली लगाथन। हाँ। सबले पहले नांगर में जोत देथन, ओकर बाद रोटावेटर लगे चलाथन ओमे। ओकर बाद तैयारी हो जाथे, ओकर बाद परियल बनवा के ओमे मूंगफली लगवाथन। अच्छा, त जैसे आप मन मूंगफली लगाथा, तो आप मन के जो मूंगफली के जो खेती हे, ओहर कतका दिन में तैयार हो जाथे? लगभग 3-4 महीना में हो जाथे मूंगफली। तैयारी हो जाथे करे, है ना? अउ एकर पानी के का व्यवस्था हवे संगवारी? बोर ले पलाथन। पानी? हाँ। हाँ, कोई समस्या थोड़ी आथे? नहीं आए। हाँ, अउ खातू बर का करथा? हमन लोग बस रासायनिक खाद डालथन अउ जैविक खाद के भी उपयोग करथन। अच्छा, जैविक खाद के भी उपयोग करत हे ना? हाँ। हाँ, बहुत बढ़िया संगवारी। अच्छा, यही मूंगफली के खेती विषय म हम फिर अगला संगवारी जानबो। त संगवारी देखा, आप मन घला आज हमर गोष्ठी म पहुंचे हा। हाँ। तो ये बतावा, मूंगफली के बढ़िया ओकर जेन लगाए के हे, जैसे कि बीज पाथा, ओकर बाद कैसे बता म लगाए ले, एकर कते कते दूर म लगाथा, कैसे लगाथा बीज ला, थोकन बतावा। ओहर अइसे रथे कका। हाँ। पहले तो शुरू बढ़िया जोत लेथन कका। हाँ, हाँ, हाँ। जोते के बाद में एकदम ओमा के बन कचरा ला सब ला हटा देथन। पूरा साफ कर देथन। साफ कर देथन। हाँ, हाँ। ओकर बाद में लाइन करथन कका। अच्छा, लाइन बना। नांगर में लाइन ऐसे, हाँ, गाड़ चीरथन जेला कथन। हाँ, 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 ठीक। हाँ। हमर भाषा में। हाँ, हाँ। तो ओकर बाद में चार चार आंगुल के बीच में लगाथन, घन के लगाथन। अच्छा, घन के। जेमा कि ओहर ज्यादा फैसला झन होय। झन होय। के के ठन ओमा लगभग कते कते दूर में लगाथा, चार चार आंगुल के? हाँ, चार चार आंगुल ऐसे में लगाथन। के के ठन बीजा में डाले ऊपर? ओमा दू दू ठन, तीन तीन ठन के बीजा गिरा देना पड़थे। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ। अच्छा, ओला माने गाड़ चीरे के बाद में तहाँ सीधा बीजा लगा? हाँ, पहले तो ये करथन कका, जैसे कोपर लगाथन। हाँ, हाँ, हाँ। कोपर लगाए के बाद में ओमा पहले बन मरे दवाई ला, कोई भी दवाई, हाँ, जोन हमर कर उपलब्ध रथे, हाँ, हाँ, वही दवाई ला लगा, छिड़का करके, हाँ, हाँ, गाड़ दी। पूरा सफा कर ले। सफा कर ले। ओकर बाद तहाँ फिर लाइन चीरे बर। फिर लाइन चीरे बर। हाँ। ओकर बाद में त बीज डाले के बाद में, ओकर बाद तहाँ फिर एमा कोई कोपर ऊपर? हाँ, कोपर लगाथन। ओला तोपे बर कका। अच्छा, हाँ, हाँ। हाँ संगवारी, आप मन भी मूंगफली के खेती करे हा, है ना? तो सबले पहले आप मन ये बतावा कि आप मन का खातू उपयोग करथा, संगे संग रोग व्याधि लग जाथे त ओकर उपचार कैसे करथा? हमन मूंगफली लगाथन त पहले गाड़ चीर लेथन, हाँ। त ओकर बाद गोबर खातू डालथन, हाँ। ओकर बाद तहाँ बीजा ला डालथन, और बीजा डाले के बाद ओला फेर कोपर में सम कर देथन। अच्छा। सम करे के बाद फेर दवाई मार देथन, घास मत जामे। हाँ, हाँ। तहाँ ओमे पानी पला के, हाँ, बस वो रेडी हो जाथे। अच्छा। एकर बाद में फिर हमर संगवारी ले जानबो। त देखा तो संगवारी, आप मन के पूरा, आप मन घला मूंगफली के खेती में लगे हा, तो ये बतावा, देखा तो मूंगफली के खेती जब लगाथा और जब जाम जाथे, तो जामे के बाद में घलो जैसे खरपतवार मन अगर निकलथे, तो ओला कैसे करथन इलाज? ओला ना हमन निंदवाथन सुघर ऊपर, और ऐसे कुदारी उदारी में ओला खान खान के निकालथन। अच्छा, ठीक, हाँ। हाँ। हाँ, ओकर बाद में दवाई उवाई मारथन। अच्छा, ठीक। हाँ। अच्छा, ओकर बाद में एहर कड़ेक कड़ेक माने लगभग हो जाथे, ओकर बाद में फिर कोड़े खातिर बर पड़थे? ओ, बस इतना इतना थोड़ा थोड़ा निकलथे ओकर बाद में। अच्छा, माने कम से कम पान दिख जाथे। हाँ, पान थोड़ा, दो चार पान होथे ओकर बाद में। ओकर बाद में कहाँ? हाँ, हाँ। त के घा बर लागथे एला कोड़े बर, के घा? एक एक घा लागथे कोड़े बर, अउ कोई कोई नहीं भी लागे, दवाई छर माने छिड़काव कर देले, हो जाथे। हाँ। अब ओकर बाद जैसे कोड़ई कर देथा, तो कोड़ई करे के बाद में फेर ओमे मांदा चीपे बर पड़थे कि मांदा नहीं लागे? मांदा नहीं लागे। अच्छा, ठीक, बहुत बढ़िया। माने मांदा चीपे बर नहीं लागे? मांदा चीपे बर नहीं लागे। हाँ, हाँ, वही खाद उद माने वही, हाँ, ओकर कुछ दवाई चीज। अच्छा, ओकर बाद में। हाँ, जैसे कि कोड़ई करे के बाद में फिर ओमा खातू उतू फिर डालथा ओमा ये करके कि ओकर बाद में छोड़ देथा? नहीं, छोड़ देथन। हाँ। कुछ ओमा खातू उतू डाले। वो शुरू में जेन डला रथे, हाँ, बस वही चलेगा। हाँ। अच्छा, बहुत बढ़िया। तो देखा, आज मूंगफली के खेती आज बहुत ही ज्यादा मात्रा में आप मन के गांव में होवत हे। बहुत मात्रा में। एकरे बर आप मन कर आज विशेष हमर किसान वाणी गांव में किसान के साथ में आज आप मन संग आज भेंट मुलाकात करत हन और पूरा जानकारी हम लेत हन कि मूंगफली कैसे चलत हे। आप मन जतका संगवारी हे, देखा, मूंगफली के खेती ला करे हे। हाँ संगवारी, देखा, आप मन मूंगफली के खेती करे हे, तो सबले पहले तो आप मन ये बतावा कि आप मन कौन किस्म के मूंगफली लगाए हे और एकर बीजहा के व्यवस्था आप मन कहाँ ले करे हे? एला हमन, मैडम जी, हमन ला सरकारी कृषि विभाग ले हमन ला बीज फ्री में मिलिस हे। अच्छा। और हमर कृषि अधिकारी बताइन हे, कृषि विस्तार अधिकारी जो हमर कश्यप सर हे, वो हमन ला गांव में मीटिंग जोर के हमन ला बताइन कि डीएमएफ फंड कलेक्टर साहब दिन हे, अच्छा। फ्री में बीज। हाँ। त ए बीजा हर बाहर ले बढ़िया उपचारित बीज हे, एमे रोग राही ज्यादा नहीं होय करके, हाँ। ओला लान के हमन ला बताइन, हाँ, कि बीज ला उपयोग करिहा त बढ़िया से एमे रोग राही नहीं होय, बढ़िया से उपज होय। हाँ। त फ्री में हमन ला, हमर कृषि विभाग ले हमन ला फ्री में बीजा मिलिस हे। अच्छा। और कौन किस्म के बीजा हे? एहर नाम ला हमन ला K9 नाम से बताइन हे, K9। अच्छा, अच्छा। त एकर उपज बढ़िया होत हे? हाँ, उपज बढ़िया होत हे एकर। अच्छा, तो जैसे आप मन के उपज हो जाथे, तो एला बेचे भांजे के का व्यवस्था हे आप मन करा? बेचे के हमन ला वही हर बीज निगम में बेचथन एला। अच्छा, अच्छा। अभी अभी बीज निगम में बेचे चालू करे हन। हाँ, हाँ। पहले व्यापारी मन ला देत रहेन पहले तो। हाँ, हाँ, हाँ। अभी बीज निगम में जाए के चालू होइस हे। मतलब कुल मिला के आप मन फसल चक्रण ला अपनाए हा, तेकर ले आप मन ला दुगुना फायदा हाँ, फायदा होत हे, बढ़िया फायदा होत हे, बढ़िया। एकरे बर तो आप मन मूंगफली के खेती करे हा। हाँ, हाँ। अउ हमन तो सुने भी हन कि आप मन के गांव हर मूंगफली के खेती बर फेमस हवे, है? हाँ, इहाँ कम से कम ना लाखों करोड़ों में लगथे इहाँ। अच्छा, अच्छा, हाँ। बहुत ज्यादा संख्या में। अच्छा, अच्छा। और लगभग लगभग प्रत्येक किसान लगाथे इहाँ। हाँ, हाँ, हाँ। मूंगफली खेती। हाँ, हाँ। काबर ओकर लिए मिट्टी बढ़िया हे इहाँ। अच्छा। और उपज बढ़िया हे ओकर लिए। अच्छा, अच्छा, हाँ। बहुत बढ़िया संगवारी। एकरे संग हम केदार जी, आप मन देखा सरपंच घला, अभी वर्तमान में सरपंच हा, अउ आप मन के गांव पहुंचे हन, थोकन अउ एकर जानकारी लेबो मूंगफली म। तो ये मूंगफली देखा तो जेन बखत म होथे तो एकर कोड़े के आप मन का का व्यवस्था रथे अउ कतका दिन म हो जाथे लगभग, एला बतावत होगा। मूंगफली लगभग लगभग 4 महीना में हो जाथे। अच्छा, हो जाथे। हमर करा तो कोई वो, मने, लेबर मन ले उखड़वाथन। अच्छा, ठीक, मशीन मन नहीं होय कहा तो मन? वो मशीन अभी हमन करा उपलब्ध नहीं है। ठीक, ठीक। तो लेबरे मन ले लेबरे ले। उखड़वा के, तोड़वा के हमन एला कैसे उखाड़थे तो का पानी डाले बर लागथे कि अलग से कोड़े ऊपर से कैसे एला उखाड़थे? वो उखाड़े के पहले 2-3 दिन पहले पानी डाल देथन। अच्छा, ठीक। ओकर बाद नमी थोड़ा ज्यादा गीला कम हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। थोड़ा सूखा टाइप के रथे, हाँ। ताकि मिट्टी फल में झिन चिपके। अच्छा, ठीक, हाँ, हाँ, हाँ। तब उखाड़े बर शुरू ओकर बाद हाँ उखाड़था, है ना? हाँ। अच्छा, चला, बहुत बढ़िया। माने एकर सबसे बड़े उखाड़ना भी बहुत बढ़िया विधि है। एकरे साथ संगवारी ये बतावा, हाँ। मूंगफली देखा तो उखाड़े के बाद में थोकन ये जानकारी देवा कि ओला कैसे बतर में तोड़ना चाहिए और कैसे राखना चाहिए, नहीं तो फिर भुखड़िया जाथे। थोकन एकर विषय में बतावा। अच्छा, मूंगफली ला हमन उखाड़ लेथन। हाँ, हाँ। पानी तो पला देथन कदा, ठीक ओकर बतर में, जिससे कि पानी, मूंगफली में माटी झन लटके। हाँ, हाँ। वैसने बतर में रथे तो सब झर जाथे कदा। अच्छा, हाँ। तो झरथे, ओकर बाद में तोड़ लेथन। ठीक। तोड़े के बाद में हाँ। ओला बगरा देथन। हाँ, हाँ, हाँ। तो जहाँ ओ छइहा में, छाँव छाँव में, घर में घलक बगरा देथन कदा। हाँ। बगराए के बाद में जब ओहर कुछ मुलायम से ठिन्ना होए के शुरू करथे, हाँ, हाँ। यानी कोमल रथे तेकर ले, तो ओकर बाद में ओला हाँ। फिर घाम में निकालथन। अच्छा, ठीक, हाँ। बहुत बढ़िया, हाँ, हाँ। त एला घाम में तहाँ निकाल निकालथन, हाँ। पूरा तोड़ करके मानो ओकर डहुरा अलग हो जाए या ओहर हो रहे। हाँ, डहुरा हो जाए। बहुत बढ़िया, हाँ। हाँ, हाँ। माने का ये देखा, खेती किसानी के संगे संग संगवारी, अगर हम ओला राखे के व्यवस्था सही नहीं करबो, हाँ। त हमला नुकसान। नुकसान। तो एकर बर हमला एकर राखे के लिए घला बहुत जरूरी है। जरूरी। त देखा संगवारी हो, हमर बीच में अउ एक झन किसान बैठिन हे। त भैया, आप मन ला मोर कति ले राम राम। आप मन अपन के परिचय बताइए, अपन के नाम। करम सिंह राठिया। अच्छा भैया, आप मन भी मूंगफली के खेती करे हा, करे वा, है ना? हाँ, करे। हाँ संगवारी, आप मन भी मूंगफली के खेती करे हा, त एकर रख रखाव कैसे करथा? अब ओला मतलब कि अब नींदा कोड़ा करथे, तोड़थे। ओकर बाद में मतलब कि तोड़े के बाद में सुखवाथे। हाँ। अउ कति झन किसान तो मतलब कि धो के सुखवाथे। हाँ। ओकर बाद में मतलब कि अब सूखे पास त बोरा में भर के राख बोरा में भर के राखा, बढ़िया सुरक्षित करे हुआ है ना, प्लास्टिक बोरा में। हाँ। हाँ संगवारी, एकर बाद आप मन ये बतावा कि जे मूंगफली के आप मन का उपयोग करथा? घर में खाए बर राखा कि ओकर तेल पेराथा? तेल घलो पेरथन। हाँ। अउ? अउ खरी मतलब कि होथे त हाँ। दुनो भैंसा मन ल घलो खवाथन। अच्छा, ओकर दुनो काम में कर देवा, तेल पेर के बीजा के तेल ल पेर लेथा कर देवा, हाँ। ओकर जो फली रथे तेल गाय बछरू मन के काम आथे। हाँ। यानी कि डबल फायदा है ना संगवारी? हाँ, तो फायदे के है। हाँ, हाँ। बहुत बढ़िया संगवारी। एकरे संग संगवारी हो, हम जानना चाहबो कि ये जेन मूंगफली के खेती के सबसे ज्यादा हमर एमे ये लागथे कि प्रसंस्करण, एकर अगर हम प्रसंस्करण ल थोकन जान लेबो तो संगवारी आज आप मन भी मौजूद है बेहरा जी, तो ये बतावा कि मूंगफली के जैसे उत्पादन होए के बाद में एकर भंडारण भी करथव, एकर कैसे करथव, एकर रख रखाव प्रसंस्करण में का का बनाथव, थोकन एकर जान। एमे भैया हमन रख रखाव बर तो ये बढ़िया धो लेथन, साफ कर लेथन, ओकर बाद में बढ़िया से धूप देखा के, हाँ। धूप में सूखा कर देथन पूरा। ठीक। ओकर बाद में प्लास्टिक वाला बढ़िया हवा मत लगे करके, ठीक, ठीक। बढ़िया प्लास्टिक वाला बोरी में रख पाथन बढ़िया। हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ एला हमन ज्यादा तेल पेरे में उपयोग करथन एकर। ठीक, माने तेल पेरवा के घर में, हाँ, घर में, पर्याप्त घर में खाए बर काम आथे तेल। हाँ, हाँ। अगर खरही ला गाय मन ला खवाथन, हाँ, हाँ। अउ खरही मन ला गाय मन ला खवाबो ना, त हाँ। दूध ज्यादा, दूध भी ज्यादा है, ये सबसे बढ़िया बात है ना? बतावा, हाँ। अउ ओकर बाद में घर में मूंगफली के लड्डू हाँ, हाँ। और ऐसे भूंज के भी खाथन लइका लोग लइका करके। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, हाँ। वो बढ़िया काम आथे, नहीं? अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। वो में बढ़िया प्रोटीन वोटीन मिलथे सब हाँ, लइका और मन ला। साल भर से सूखा के घला घर में राखे रहथे। हाँ, हाँ, माने जतका होथे, जब कतका मात्रा में राखना हे, हाँ, हाँ, ओला राख के बाकी तो विक्रय हो जाथे। हाँ, सरकार भी तो आंगनबाड़ी में गुड़, मूंगफली, चना सब देथे, है ना? लइका मन बर, ओकर मांग ज्यादा हे। है ना, ओकर मांग ज्यादा हे। बिल्कुल सही कहा भैया। है ना? हाँ, हाँ। ये सब में काम आथे भैया। काम आथे। मतलब आज मूंगफली के हर आदमी देखा तो, हाँ, जेकर कर मूंगफली नहीं रहे, हाँ, तो एक एक दाना बर लालच लागथे कि दू दउरा पाथे, ऐसे टाइप के। तो ये लालच ही। कच्चा खाए बर हमन ला अगल बगल गांव के मन लेहे भी आथे। लेहे भी आथे, देखा, हाँ, सही बात हे। हाँ, हाँ। तो आज देखा कि बढ़िया, आज आप मन के गांव ला हम सुने रहेन कि मूंगफली के खेती बहुत ज्यादा मात्रा होवत हे। हाँ, हाँ, हाँ। और यही कारण में आज हम पूरा हमर आकाशवाणी के टीम आज आप मन के गांव ला पहुंचे हे। बिल्कुल, बिल्कुल भैया। और आज आएन और जतका संगवारी ले आज देखा मूंगफली के जानकारी ला ले हन। पहली बार हमर गांव में आकाशवाणी टीम पहुंचिस हे। हाँ, हाँ। ओकर खुशी हमन ला बहुत ज्यादा हे। बहुत बढ़िया। अगले फिर भी, हाँ, आप मन के ऐसे खेती होत रही, हाँ, हाँ, तो हम निश्चित पहुंचबो। हाँ, हाँ। और वैसने हमर किसान मन ले फिर नवा नवा जेन चीज होत रही, जी भैया, ओकर जानकारी हम जतका भी हमर संगवारी आज, जी, जी, आकाशवाणी ले सुनत हे, ठीक, ठीक। तो वो सब ला हम आखिरी में हम आप सबो ले एक संदेश जानना चाहबो कि ऐसने जो है मूंगफली की खेती ले आप मन ला कतका लाभ होवत हे, थोकन संदेश देवा जतका किसान सुनत हे। एमा हमन ला एकड़ हिसाब से बताओं कि हाँ। एकड़ में हमन ला 8 से 10 कुंटल मिल जाथे एमे। अच्छा, 8 से 10 कुंटल, हाँ? हाँ। बहुत बढ़िया। माने अच्छा से अगर खेती करें, हाँ, तो एमा सबसे ज्यादा हमन ला आमदनी के स्रोत, आमदनी स्रोत हे, हाँ, हाँ, है ना? हाँ। तो संगवारी हो, आप सबो के बीच में आज आप मन के गांव ला आ करके आज कतका सुघर हमर किसानवाड़ी गांव में किसान के साथ कार्यक्रम आप मन सफल बनाव। अतका सुघर जानकारी देहे बर आप सब्बो संगवारी मन ला जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार। धन्यवाद। राम राम।